भटकी होई कल्लेपन दी मानसिकता। केह् होंग जे तुं'दी गलत मन स्थिति होंग? केह् होंग जे तुं'दा नजरिया गलत होंग? जरूर तुसां चों केई सारे लोकां दा नजरिया एकदम स्हेई ऐ, पर जे कुछ लोकां दा नेईं ऐ, तां में थोह्ड़ा अग्गें जे बधी के तुं'दे कन्नै थोह्ड़ी गल्लां करगी, हां? आमीन। प्रभु दी असां सारेआं दे जीवन आस्तै इक म्हान योजना ऐ, हर इक आस्तै। उ'न्नै वचन दा साकी बड़े सारे अभिवचन वचन दित्ते हन, ते ओह् चांह्दा ऐ कि ओह् असां सारेआं गी मिले। प्रभु दा हर अभिवचन हर इक बंदे आस्तै ऐ। कुछ लोक उन्हां अभिवचनां च जींदे हन, कन्नै कुछ लोक मन्नो ओह् कदें पाई निं सकदे। कैं? मिगी लगदा ऐ कि साकी इस्राएल लोकां च इक बड़ी खरी मसाल दिक्खने आस्तै मिलदी ऐ। ओह् मिस्र च कैद हे, ओह् मिस्र च गुलाम हे, कन्नै मिगी भरोसा ऐ कि एह् घट्ट कन्नै ज्यादा तरीके तो प्रभु दे बगैर पाप आह्ला जीवन जीन दी तरह ऐ। इ'यां तां ओह् प्रभु गी जानदे हे, कन्नै उन्हां गी उत्थों तो कड्ढने आस्तै प्रभु ने प्रार्थना बी करदे हे। प्रभु ने उन्हां गी मिस्र चों बाहर कड्ढेआ। उन्हां गी वचनदत्त मुल्क च ले जान आस्तै उन्हां ने उन्हां गी बाहर कड्ढेआ, उन्हां गी ले जान आस्तै, पर उन्हां गी सफर करना पेआ उस जगह तो जिसगी जंगल आखदे हन। कन्नै ओह् 11 दिन दा सफर हा। बाइबल गलांदी ऐ, 11 दिन दा सफर हा मिस्र तो वचनदत्त दी सरहद तक। पर उस आस्तै उन्हां गी 40 साल लग्गे इस 11 दिन दे सफर आस्तै। हुन असां सारेआं गी प्रभु कन्नै सफर तय करना ऐ। तुसां चों किन्ने मसूस करदे हन कि तुं'दी प्रभु कन्नै पूरी यात्रा ऐ? असां उसगी प्रभु कन्नै चलना गलांदे हन, असां उसगी काफी सारी गल्लां आखदे हन। पर हर साल हुन मेरे जीवन च इस तरह बढ़ोतरी हुंदी ऐ। में ज्यादातर अपने जीवन दे सफर दे बारे सोचदी आं, कन्नै प्रभु कन्नै मेरे सफर दे बारे च बी। फिर में अंदाजा लान्नी आं, तुसां बी अपने कन्नै पुच्छो कि तुसां अपने सफर च कुत्थै ओ? कि तुस वचनदत्त भूमि च पेदे ओ जां तुस हल्ले बी सुनसान जंगल च कुत्थै भटके करदे ओ? कन्नै एहो जेहा ऐ तां तुस जेह्ड़ा करे करदे ओ, उस च तुआकी काफी चौकन्ना रैह्ना होंग, जि'यां इस्राएल दे लोक करदे हे। ओह् हमेशा कुड़कुड़ांदे हे उं'दे दुश्मनां दी उन्हां कन्नै ज्यादा तरक्की दे बारे च। हुन में फिरी गलाना चाह्न्नी आं, ओह् हमेशा दोश दिंदे अपने दुश्मनां दी उन्हां कन्नै ज्यादा तरक्की दे बारे च। ते शतान दी एह् भुल्ल ऐ कि इस आस्तै ओह् कि'यां कि मेरी परवरिश एहो जेही ही, कि'यां कि बाकी लोकां गी जेह्ड़े मौके मिले, ओहो जे मिगी निं मिले। तुसां एह् निं समझी सकदे कि'यां कि, कन्नै एह् हमेशा कुसै होर दा फर्ज हुंदा ऐ, साढ़ा होने दे बजाए। कन्नै केई सालां पैह्लें प्रभु ने मिगी एहसास दिलाया, मेरा मतलब 20 सालां पैह्लें एहसास दिलाया, ओह् उं'दे दुश्मन निं ऐ, जि'यां कनीनियां, हित्तियां, हिब्बियां, परिज्जियां, गिर्गिशियां, समेशियां कन्नै यबूसियां। एह् सिर्फ उं'दा नजरिया हा। एकदम सरल नजरिया, विचारधारा कन्नै औंदा ऐ, कन्नै साढ़ी विचारां कन्नै ही साढ़े अक्खर औंदे हन। जे तुसां कदें वचनां दी कोई प्रैक्टिस निं कीती होंग, तां तुसां उम्मीद करने जानदे होंग कि जीवन दे इस बिंदु पर तुं'दे अपने अक्खर किन्ने ज्यादा जरूरी कन्नै बलवान हन। भरोसे कन्नै मूंह तो प्रभु दा वचन बोलना, एह् शतान दे खलाफ इक बड़ा ताकतवर हथियार ऐ। सिर्फ इक्कै एह् रस्ता ऐ जिस कन्नै तुस असल च शतान गी हराई सकदे ओ। वचन सिक्खने दे द्वारा, वचन च जीना, वचन बोलना, वचन पर भरोसा करना, पर एह् सारा किश तुं'दी विचारधारा कन्नै होंदा ऐ। इस आस्तै तुआकी तुं'दे विचारां दा हिसाब लैन दी जरूरत ऐ। विचार करने दी शुरुआत करनी ऐ कि तुस कुसै बारै सोचा दे ओ, कन्नै जानी लो कि तुस कुछ बी सोची सकदे ओ, पर तुआकी खरा चुनना ऐ। पैह्ली सुक्खी मानसिकता असां दिखदे आं जेह्ड़ी उन्हां गी जंगल च रखदी ही, ओह् ही उं'दा उं'दे भविष्य दे बारे च इक सकारात्मक नजरिया निं हा, उं'दा इक बुरा नजरिया हा, इक नकारात्मक नजरिया जेह्ड़ा उं'दे अतीत पर आधारित हा। कन्नै प्रभु चांह्दे हे कि उं'दे अल उम्मीद होए, कन्नै इक ख्वाब होए, कन्नै इक दर्शन होए उं'दे जीवन आस्तै। हुन दूजे तरीके दी सुक्खी मानसिकता जेह्ड़ी असां दिखदे आं, ओह् ऐ इक तरीके दा नजरिया जेह्ड़ा गलांदा ऐ, मेरा मतलब, कोई बी कुसै अग्गें जाई के एह् निं आखदा, पर असां साढ़े आस्तै एह् गलाई सकदे हन, कन्नै ओह् ऐ कि कोई मेरे आस्तै सारा कुछ करे, में जिम्मेदारी लैना निं चाह्न्नां। ओह् उन्हां गी टैक्स दे बारे च कुछ करने दी जरूरत ऐ। उन्हां गी अमरीका च जिस तरीके दी चीजां होई दियां हन, उसदे बारे च कुछ करन दी लोड़ ऐ। उन्हां गी इस चर्च कुछ करन दी लोड़ ऐ। मेरे कम्म च उन्हां गी कुछ बदलने दी लोड़ ऐ। तुस जानदे ओ, केई साल पैह्लां मिगी सोचना पेआ, ओह् कु'न ऐ एह् स्पेशल ग्रुप कि असां ओह् आखदे हन? कि'यां कि उन्हां गी सारा कुछ तय करना हा, पर जिसलै में असल च उसदे बारे च सोचेआ स्हेई तरीके ने, तां मिगी मालूम निं ऐ कि ओह् कु'न हे। कन्नै फिरी में जानेआ कि असें ही ओह् हन। एह् स्हेई ऐ, स्हेई ऐ। एह् कुछ ज्यादा ही होई गेआ ऐ। सुनो, जे तुं'दे शरीर च इक आलसी हड्डी ऐ, ते तुसें उस उप्पर कब्जा करना ऐ। क्योंकि जे तुआकी आराम पसंद जिंदगी च रूहानी गुस्से दी जरूरत ऐ, तां उसी देने आस्तै त्यार र'वो अज्ज ही। आमीन। ते जिन्ना तौले तुस डेव इत्थै नीचे जि'यां, जिन्ना तौले तुस मेरे कन्नै रैंह्ग, एह् एग्रीमेंट करंग कि अपनी जिंदगी दी कुछ चीजां बदलने दा फैसला लैंगे, उन्ना ही असें सारें आस्तै बेहतर होंग। कन्नै अज्ज में इन्ना सारेआं मुद्देआं पर पुज्जी पांगी, जे तुस जरा तौले इसगी पाने दी कोशिश करगे तां। असां ओह् आं, ओह् कोई होर निं ऐ जेह्ड़ा साढ़े जीवन च सारा कुछ तय करदा ऐ। जे तुं'दा ब्याहता जीवन स्हेई नेईं ऐ तां तुआकी लगदा ऐ कि एह् तुआकी कुछ करना चाहिदा ऐ। मेरी गलती नेईं ऐ, एह् उं'दी गलती ऐ। ठीक ऐ, तां तुसां कैं निं खरा बीज बोई के शुरू करदे? अपने हिस्से दा कम्म करो, जेह्ड़ा स्हेई ऐ, तुसां ओह् करो। एह्दी कोई गल्ल नेईं कि दूजा बंदा केह् करे करदा ऐ। हुन तुस प्रभु गी ओह् करन दे कर लैओ, जेह्ड़ा तुस आखदे ओ। आमीन। असां हमेशा चाह्न्ने आं कि कोई होर कुछ करे। उं'दा नजरिया ज्यादातर एहो जेहा रैंह्दा ऐ कि में कुछ निं करना चांह्दा, तुस करो, कोई होर करे। मिगी इक बधिया जीवन चाहिदा ऐ, पर में ओह् खरा जीवन पाने आस्तै कुछ निं करना चांह्दा। एह् निकम्मापन ऐ। निकम्मापन चांह्दा ऐ कि कुछ खरा होए, कन्नै असां बोही के दिखदे रैह्न। साकी जिम्मेदार होने दी लोड़ ऐ। कन्नै अजकल साढ़े समाज च जिम्मेदारी बड़ी ज्यादा जानी मानी जंदी ऐ, तां अज्ज जेह्ड़ी साढ़ी समस्यावां हैन, बड़ी सारियां समस्यावां जेह्ड़ियां अज्ज नैतिकता दियां समस्यावां हन, कठोर बनी के पिच्छे मुड़ी के उसकी जड़ तक जाओ, तां जानगे कि उस वक्त कोई जिम्मेदारी लैना निं चांह्दा हा। कन्नै प्रभु ने साकी गैर जिम्मेदार होने आस्तै निं बनाया ऐ। जिम्मेदारी दा आसान मतलब एह् ऐ कि जवाब देओ काबलियत गी जेह्ड़ी प्रभु ने तुआकी दित्ती ऐ, तुं'दे जीवन दे मुश्किल मुद्देआं गी संभालने आस्तै, जां ओह् चीजां जिसकी तुआकी परवाह ऐ, तुं'दे अल काबलियत ऐ। प्रभु ने तुआकी क्षमता दित्ती ऐ। जिम्मेदारी मतलब मौकेआं दी प्रतिसाद देना ऐ, मौके जेह्ड़े तुं'दे अग्गें रक्खे गे हन। मिगी हमेशा अब्राहम दा जिक्र करना खरा लगदा ऐ, कन्नै कि'यां प्रभु ने उसदे कन्नै आए। प्रभु गी इक एहो जेहा बंदा मिलेआ जिसदे कन्नै ओह् वचनबद्ध सकिए, कन्नै वचन दे जरिए आशीष देई सकिए उसदी आने आह्ली पीढ़ियां दे लोकां गी। कन्नै प्रभु ने उसगी आखेआ, "तू अपना देश, अपना प्यो, अपने घरै गी छड़ी के उस मुल्क च चला जा, जेह्ड़ा में तेकी दिखांगा।" उसगी उट्ठना हा, कन्नै उसदे जीवन च जेह्ड़ी गड़बड़ी ही, उस कन्नै बाह्र आना हा, कन्नै थोह्ड़ी तरक्की करनी ही। पर तुस जानदे ओ, अब्राहम पैह्ला बंदा निं हा जिसलै उसगी अब्राम गलाया जंदा हा। ओह् पैह्ला बंदा निं हा जिसगी प्रभु ने एह् मौका दित्ता हा। मिगी हैरानी होंदी ऐ, इन्ना दिनां च प्रभु गी किन्ने लोकां कन्नै गुजरना पौंदा ऐ कोई एहो जेहा तुप्पने आस्तै जिस कन्नै प्रभु दा जेह्ड़ा चांह्दे हन, ओह् कराई सकन। इस आस्तै में हमेशा गलानी आं, तां बी जिसलै साकी कुछ दान मिलदा ऐ जां देने दे बारे च टीवी कन्नै लोकां कन्नै गल्लां करदी आं, एह् इक मौका ऐ, कन्नै मेरा यकीन ऐ पूरे दिलै ने होंदा ऐ। मिगी निं लगदा कि तुसां उद्धार पाने आस्तै एह् करो, तुस जानदे ओ, पर एह् मौका ऐ, भरोसा करदी आं में कि लोक जीवन च काफी सारे मौके गुआई दिंदे हन उन्हां दे देने दे बारे च। कन्नै कदें सिक्खेआ ही निं, कि'यां कि बाइबल आखदी ऐ कि जेह्ड़ा तुस बोओगे, ओही कटगे ओ। पर इक मौका ऐ, पर जे करन आस्तै तुस प्रभु गी नेईं मिलगे, तां ओह् कुसै होर गी तुपगा। पर में अपने जीवन च 200 ब'रे गुजरदे होए एह् दिक्खना चांह्दी ही, जेह्ड़ा मेरे आस्तै हा, उस कन्नै कुसै होर गी आशीष पांदे होए निं दिक्खना चांह्दी, सिर्फ इस आस्तै कि'यां कि में मेरी जिम्मेदारी निभाने आस्तै आलसी बनी रेही। बलाए गए ज्यादा न, चुने होए घट्ट। इक म्हान वचन ऐ, दुनियादारी च इसदा केह् मतलब ऐ? इक बंदे गी एह् गलांदे सुनेआ में, मते लोक बलाए गे, पर ज्यादातर जिम्मेदारी निं लैना चांह्दे हे बुलाहट आस्तै। कम्म करे बगैर, मेहनत कन्नै, बलिदान कन्नै प्रभु जेह्ड़ा कम्म तुसां कन्नै कराना चांह्दे हन, ओह् करा। बगैर तुं'दे अल म्हान चीजां निं होई सकदियां। कन्नै इस्राएली, ओह् मसूम जे इस्राएली, ओह् उत्थै कन्नै निकलदे ही दोश दिंदे, बड़बड़ांदे, कन्नै हर चीज च मूसा कन्नै प्रभु हे, कन्नै तुस जानदे ओ, ओह् उस कन्नै कुछ बी निं हा। अब्राहम पैह्ला बंदा निं हा जिसगी एह् मौका मिलेआ। हुन अस उत्पत्ति 11:31 च दिखगे, ओवरहेड पर ध्यान दो। तेरह अपने पुत्तर अब्राहम कन्नै अपने पोते लूत, जेह्ड़ा हरान दा पुत्तर था, कन्नै अपनी नूंह सारै, जेह्ड़ी उसदे पुत्तर अब्राहम दी बीवी ही, इन्हां सारेआं गी लेके कसादियां दे उर नगर कन्नै निकलेआ, कनान मुल्क च जाने आस्तै। पर हरान नां दे मुल्क च पुज्जी के जरा पिच्छें दे अक्खर दिखदे आं, पर ओह् एह् ऐ, अक्खर बड़ी समस्या ऐ। स्हेई ऐ, मिगी मलूम ऐ, मिगी इस तरीके दा बर्ताव निं करना चाहिदा। स्हेई ऐ, मिगी मलूम ऐ, एह् खाना निं चाहिदा ऐ, पर स्हेई ऐ, मिगी मलूम ऐ, मिगी असल च एह् पैहे खर्च निं करने चाहिदे, पर स्हेई ऐ, में जानदी आं, मिगी माफ करना चाहिदा ऐ, पर मिगी उम्मीद ऐ कि एह् तुस इकदम रुक्खे पन्ने कन्नै निं लैंगे, पर मिगी पता निं इस तरह कुसै गी इत्थै किन्नी मदद मिलग। जे तुसां जानदे ओ कि एह् स्हेई ऐ, कन्नै असां ओह् निं करगे जेह्ड़ा मिगी मलूम ऐ कि केह् स्हेई ऐ, ओह् निं करंग, तां फिरी एह् मुड़ी के पिच्छे दी तरफ जाने जि'यां होंग, है ना? कन्नै ईमानदारी कन्नै कदें-कदें में एह् बी दस्सी सकदी आं कि लोक जिस तरीके दी प्रतिक्रिया दिंदे हन, असां इस तरीके गी सिक्खेआ दा कुसै तरह दा जवाब दिंदे आं। में हमेशा लोकां गी आखदी आं, तुस जानदे ओ मेरी मिठाई दी सेवकाई निं ऐ। जे तुस मिठाई आस्तै आए ओ, तां तुआकी दूजे बंदे दी दकाना पर जाना पौंगा। फड़ना चाहिदा, कि'यां कि मेरे अल ज्यादातर पालक कन्नै, गाजर कन्नै, बीट कन्नै, फलां दा रस कन्नै मास, मास, मास। बस, मास, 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 मास। पर फिर उत्थें आने आं, पर हरान नां दे मुल्क च पुज्जी के उत्थें ही रैह्न लग्गेआ। ओ, मिगी इस कन्नै नफरत ऐ। जिसलै कुसै गी मलूम ऐ कि एह् प्रभु ने उन्हां गी कुस आस्तै सद्देआ ऐ, कन्नै ओह् शुरू तां करी दिंदे हन, पर, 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 ओह् रस्ते च कुत्थै पुज्जी के उत्थै ही रैंह्दे हन, कुसै चीज आस्तै जेह्ड़ी घट्ट जरूरी ऐ, कन्नै प्रभु ने उं'दे आस्तै नेईं तय कीती होए। में चाह्न्नी आं कि अज्ज तुस आपूं गै पुच्छो कि कदें तुसें अल कुंदा कोई दर्शन होंग, कन्नै कदें तुसां कोल कोई ख्वाब होंग, जोश होंग, जिस चीज आस्तै तुस बधदे ओ, पर तुसां कुत्थै तक जांदे ओ? मतलब, तुसां उन्हां च खुश निं ओ, पर तुसां जरा जेहा खुश इस आस्तै ओ कि तुसां इक रोज दा दिन गुजारदे ओ। तुसां दा असल च स्हेई दिन हर प्रभु दे नजरिए आह्ला निं ऐ, पर इतवार दे दिन तुसां उसा गी खरे तरीके कन्नै दिखांदे ओ। चलो, तुसां ओह् चीजां निं करो, बिचकार ही हैरान रैह्ना ऐ। प्रभु मताबक जेह्ड़ा तुं'दे आस्तै बधिया ऐ, उस कन्नै घट्ट निं बचना चाहिदा ऐ। में इ'यां रस्ते च रुकने आह्लेआं च निं आं। असल च मिगी मसूस होआ कि प्रभु ने मेरे दिल च एह् पाया ऐ। उस सवेरे ओह् मेरे अल आए। जिसलै में, तुसां जानदे ओ, साढ़े अल हमेशा एहो जेही चीजां होंदियां हन, पर लोक तुं'दे खलाफ खड़े होंदे हन। कन्नै कुछ होर, एह् बस मेरे दिलै च आया कि तुसां गी रूह च बड़ा बलवान होना ऐ। हुन असां निं चांह्दे कि किहो जे लोक साढ़े रस्ते च आन। असां निं चांह्दे कि एहो जे लोक साढ़े रस्ते च आन, पर जिसलै एह् शैतान आंदा ऐ, बेहतर ओ कि तुस बलवान बनो, बेहतर ओ कि तुस इस तरह बनो जेह्ड़ा मेरा ऐ, पर में मसीह द्वारा कंट्रोल करगी। शैतान, जिसलै तुस मेरी तरफ गरजदे ओ, तां में बी गरजगी। ओह् रोने लग्गेआ। ओह् उन्नै किन्ना दुखद ऐ। ओह् रोन लग्गेआ। स्हेई ऐ, फिरी कुछ सालां बाद ओह् जिसलै उत्थै रैह्न लग्गे, तां प्रभु ने फिरी कोशश कीती, कन्नै उन्नै तेरह दे पुत्तर अब्राहम गी गलाया, "बाह्र आओ।" स्हेई ऐ। दिक्खो, कन्नै इत्थै इक कारण ऐ कि कैंह् प्रभु ने अब्राहम गी उसदे परिवार तो अलग कीता हा, कि'यां कि तुस उस कन्नै रैह्न आह्ले लोकां दा नजरिया दिक्खा दे हे। तुस जानदे ओ कि तुसां अप्पू गी काफी सारे आलसी, दुखी लोकां कन्नै बन्नी सकदे ओ। मेरे गलान दा एह् मतलब ऐ कि मिगी शैतान कन्नै इ'यां ही काफी परेशानियां न। मिगी एहो जेह् लोकां दी जरूरत नेईं ऐ जेह्ड़े मिगी नीचे खिचदे हन। मिगी ओह् चाहिदे जेह्ड़े मिगी खुश करन। तुस जो करी सकदे ओ, ओह् करो। जेह्ड़ा तुस करी सकदे ओ, ओह् काफी नेईं ऐ। तुस ओहो जेहा सोचदे ओ, फिर बी जेह्ड़ा तुस करी सकदे ओ, ओह् करो। कन्नै प्रभु ओह् करंग जेह्ड़ा तुस नेईं करी सकदे। मिगी निं पता प्रभु कैंह् हमेशा चांह्दे हन कि अस शामिल होइये कुछ एहो जिहियां चीजां च जिन्हां च प्रभु दी पार्टनरशिप ऐ। में अज्ज सवेरे इसदे बारे सोचा करदी ही, जिसलै मूसा समंदर दी तरफ आया, लाल, उस कन्नै सारे इस्राएली हे, मिस्र दी सेना उं'दा पिच्छा करे करदी ही, कन्नै लाल समंदर उं'दे अग्गें हा। कन्नै प्रभु लाल समंदर गी दो हिस्सेआं च अलग करन दी त्यारी च हा। पर उन्नै मूसा गी आखेआ, "अपनी लाठी चक्क।" उन्हां सारे जानदे हे कि प्रभु लाल समंदर गी अलग करी सकदा हा लट्ठ चक्की के। कन्नै जेह्ड़ियां चीजां उ'नें कीतियां, ओह्दे सिवा असल च एह् करन दी कोई लोड़ निं ही, बस सिवाए इक प्रतीक दे तौर पर भरोसे दी क्रिया। हुन में कल्पना करी सकदी आं, शायद असल च एह् इक मूर्खता होनी ऐ, मसूस कीती होंग। पर उ'नें ओह् कीता ऐ जेह्ड़ा ओह् करी सकदा हा। कन्नै प्रभु ने ओह् कीता जेह्ड़ा ओह् नेईं करी सकदा ऐ। में उस बंदे दे बारे च सोचनी आं जेह्ड़ा सुक्खा कन्नै विकलांग हत्थ आह्ला हा, कन्नै तुस जानदे ओ, इसदा मतलब ओह् अपना हत्थ जरा बी नेईं हलाई सकदा हा। ओह् गंदा कन्नै सुक्खेआ होएआ हा, कन्नै उसदे हत्थां च जान नेईं ही। ओह् जि'यां जम्मी गेआ हा इक्की जगह पर। हून यीशु खुश होआ दा हा, लोकां गी कुछ करने आस्तै गलांदे होए, जेह्ड़ा ओह् नेईं करी सकदे हे। उ'न्नै उसगी आखेआ, "अपना हत्थ बधा।" माफ करना, हैलो, इस आस्तै में इत्थै आं, कि'यां कि में मेरा हत्थ निं बधाई सकदा। कन्नै मिगी उम्मीद ऐ कि में तुसें गी पता लग्गेआ होंग जेह्ड़ा में गलाए करदी आं। पर उस बंदे च कुछ तां हा जेह्ड़ा भरोसे च बदलेआ, कन्नै फिरी बी ओह् जानदा हा कि ओह् नेईं करी सकदा जेह्ड़ा मसीह उसगी करने आस्तै आखे करदे हन। मिगी यकीन ऐ कि कुछ तां उसदे अंदर होएआ, कन्नै उन्नै आखर च ओह् कीता, कन्नै जिस पल उन्नै ओह् कीता जेह्ड़ा ओह् करी सकदा हा, ओह् यीशु ने ओह्दा हिस्सा कीता जेह्ड़ा ओह् नेईं करी सकदा हा। कन्नै में तुआकी दसनी आं कि केई बारी मेरे जीवन च एहो जेहा होएआ जिसलै मिगी लग्गेआ कि तुस जानदे ओ, सब एह् में करी सकदी आं। इक छोटी जेही, में 3.5 सालां पैह्लें कम्म करना शुरू कीता। मेरे आस्तै इक सफर दी तरह हा, कि'यां कि में शुरू निं कीता हा 64 सालां तक। कन्नै ओह् तुस जानदे ओ, इक छोटा जेहा असामान्य सफर हा। कन्नै एहो जेहा निं ऐ कि प्रभु मेरे बारे च कम्म निं करा दे हे। केई सालां पैह्लें बस में साफ तरीके कन्नै ओह् करना निं चांह्दी ही, तां इस आस्तै में 99 ब्हाने बनांदी ही। कन्नै हमेशा आखर च मिगी मलूम होएआ कि मिगी केह् करना ऐ जे में अपने जीवन दे आखरी हिस्से च बलवान बनना चांह्दी आं। कन्नै प्रभु जेह्ड़ा चांह्दे हन कि में करां ते में ओह् करन दे काबल बनना चाह्न्नी आं, तां मिगी ओह् करन दी लोड़ ऐ। कि'यां कि में आक्रामक ही, कन्नै सिर्फ ओह् एक्सरसाइज निं कीती जेह्ड़ी मिगी दित्ती गेई ही, बल्कि ओह् बी जिसी जॉयस एक्सरसाइज आखदे हन। इसदा मतलब ऐ, जिसलै में सिटी कन्नै दूर रैंह्दी ही, तां कुत्थै होर में बस करदी हां, बस करदी रैंह्ग। कन्नै करो। कन्नै में आपूं गी चोट पजाएगी, कन्नै फिरी, तुस जानदे ओ, अग्गें होर कन्नै अग्गें, अग्गें। इस प्रक्रिया च मिगी कुछ चोटां आइयां, कन्नै फिरी मेरी कमर बुरी तरीके नै चोट पुज्जी, जेह्ड़ी कसरत करने नै निं आई। ओह् तां 30 साल पैह्ले इस मंच पर उच्ची एडी दे सैंडल पाई के चलने कन्नै आई, कन्नै काफी सारी बेकार बेवकूफी दी गल्लां कन्नै, जेह्ड़ी लग्ग क्हानी ऐ कुसै होर दिन आस्तै। पर तुस ध्यान दित्ता होंग कि में अपने जूते बदली लित्ते हन, कन्नै हून मेरे हाल इत्थै इक सोह्नी कुर्सी बी ऐ। मिगी निं लगदा कि जिल्ले तक अस 50 सालां दे निं पुजदे, असांगी कुछ खास समझना ऐ। कन्नै एह् मेरे आस्तै 50 कन्नै जरा ज्यादा ही वक्त लग्गेआ, पर पिछले हफ्ते में स्हेई ही, जिसलै मेरी कमर स्हेई ही, मेरे मोढे स्हेई हे, कूह्नियां स्हेई हियां, कलाइयां स्हेई हियां, कन्नै इक समान कसरत करने आस्तै जेह्ड़ी में हमेशा करदी ही, कन्नै में पूरा निं करी सकी। कन्नै में अपने टीचर गी आखेआ, "में तुआकी दस्सां, में इस जिम च कसरत करने आस्तै आंग जे में अपनी छोटी जेही उंगली लाई पांग।" कन्नै दिक्खो, असल च में ओह् इस आस्तै निं आखेआ, में ओह् शतान आस्तै आखेआ कि उसगी पता लग्गे कि में रूहानी तरीके कन्नै बलवान आं, कन्नै में छड्डने आह्ली निं आं। में एह् करी के रैंह्ग। आमीन। हुन तुस जानदे ओ कि उत्थै इक अन्ना मनुक्ख हा। अन्ना मतलब ओह् कुछ बी दिक्खी निं सकदा हा। कन्नै ओह् चंगाई आस्तै चिक्खेआ। कन्नै यीशु ने उसगी आखेआ, "ठीक ऐ।" तुस जानदे ओ, पैह्लां यीशु ने धरती पर थुक्केआ, कन्नै ओह् थुक्क कन्नै सनी होई मिट्टी उस अन्ने दी अक्खां पर लाई, कन्नै आखेआ, "हुन जा, शिलोट दे कुंड च धोई लै, साफ करी लै।" माफ करना प्रभु, में दिक्खी नेईं सकदा, में कुंड गी दिक्खी नेईं सकदा, में उत्थै जाने दी कोशश च में डिग्गी सकदा हां। दिक्खो, इस तरीके दियां केह्ड़ियां चीजां हन जेह्ड़ियां यीशु ने लोकां गी करने आस्तै आखियां हन। तुस नेईं जानदे कि यीशु, पर में दसदी आं, उस बंदे दे अंदर कुछ अलौकिक होया कन्नै उसगी कुछ मिली गेआ। तुस जानदे ओ, जित्थै ओह् कुंड हा, उत्थै दा रस्ता, ओह् वापस आया तां दिक्खी सकदा हा। एह् सारा कुछ मिगी मालूम ऐ। आमीन। जिसलै प्रभु ने यहोशू गी लेजान दा कम्म सौंपेआ, तां मूसा दा कम्म खत्म होई गेआ। आमीन। मूसा दी मौत दे बाद उन्हां ने 30 दिन मूसा आस्तै रोंदे होए गुजारे, जेह्ड़ा उस वक्त कनून हा। उन्हां गी 30 दिन रोने आस्तै दित्ते गे, जेह्ड़े उन्हां ने खोया। कन्नै फिरी प्रभु चांह्दा हा कि ओह् अग्गें जाइयै। मिगी मालूम ऐ कि एह् थोह्ड़ा जेहा कठोर लगदा ऐ, पर मिगी लगदा ऐ कि इत्थै तक तत्व ऐ जेह्ड़ा साकी खोना निं चाहिदा। ओह् ऐ कि शोक दा समें होंदा ऐ, पर फिर तुआकी अग्गें जाना होंदा ऐ। तुसां अपना सारा जीवन कुसै चीज आस्तै दुखी होई के निं गुजारी सकदे, कन्नै तुसां इस बारे च कुछ निं करी सकदे। तुसां गी समें चाहिदा ऐ भावनात्मक चंगाई आस्तै, कन्नै ओह् सारियां चीजां खोना इक तरीके कन्नै सफर दा इक हिस्सा लगदा ऐ। तुस जानदे ओ, तुं'दी जाब चली जंदी ऐ, तुं'दे दोस्त छुट्टी जंदे ऐ, तुआकी मालूम ऐ तुं'दा, मेरा मतलब, कुछ चीजां होंदियां न जेह्ड़ियां तुस खोंदे ओ, पर कुछ चीजां होंदियां न जेह्ड़ियां खोई जंदियां न। जि'यां तुस अपना समान खोंदे ओ, केई सारियां चीजां न जेह्ड़ी तुस खोंदे ओ। ठीक ऐ, उन्हां ने उं'दा नेता खोया, उन्हां ने मूसा गी खोया, कन्नै ओह् सब मूसा पर निर्भर हे। कन्नै इस आस्तै हुन प्रभु यहोशू गी कम्म सौंपे दा हा। कन्नै पैह्ली चीज उन्नै इसी आखी, "उठ।" कन्नै असां दिखदे आं कि केई बारी एह् अक्खर बाइबल च आखेआ गेआ ऐ, कन्नै इस अक्खर दा आसान मतलब एह् ऐ कि उठ कन्नै चलने लग, उठ कन्नै इस सारी प्रजा कन्नै यरदन पार होई के उस मुल्क च जा, जिसगी मैं उन्हां दा मतलब इस्राएलियों गी दिंदा हा। प्रभु उसगी नमीं जिम्मेदारी सौंपे दे हे। यहोशू को इक नमां अगुवाई दा स्पैशल हक मिले दा हा, उन्हां गी वचनदत्त भूमि च लेई जान दा, पर उसगी केई होर जिम्मेदारियां बी निभानियां हियां। कृपा अज्ज जुड़ी जाओ, बिंदु जोड़ो कन्नै सिर्फ इत्थे दे लोक नेईं, बल्कि टीवी दिक्खा दे जेह्ड़े हन, जेह्ड़ा कुछ तुआकी चाहिदा ऐ, हर इक प्रमोशन जेह्ड़ा तुस जीवन च चांह्दे ओ, तुं'दे जीवन दी हर इक चीज जेह्ड़ी तुस चांह्दे ओ बेहतर होए, तुस सिर्फ बेही के कामना करी के नेईं पाई सकदे। तुस सोचदे ओ उन्हां गी कुछ करन दी लोड़ ऐ, तुआकी प्रार्थना करने दी लोड़ ऐ। प्रभु, मैं चाह्न्नी आं कि इस च बदलाव होए। जे तुस चांह्दे ओ कि कुछ करां, कन्नै जे एहो जेहा, तां मैं ओह् करने आस्तै आशीष देओ सारेआं गी। कुसै गी बी कल्लेपन दी भटकी होई मानसिकता होई सकदी ऐ, पर साकी इक बी निं होनी चाहिदी ऐ। साकी करने दी लोड़ ऐ जेह्ड़ी साकी मालूम ऐ कि साकी केह् करना चाहिदा ऐ, कन्नै जानदे होए कि साकी अभिषेक मिलेआ ऐ मुश्किल चीजां आस्तै, कन्नै जीवन दी हर चीज आसान निं होंग, पर असां ओह् करी सकदे आं। चलो, इस तरीके दा नजरिया अपनांदे आं। मैं सारी चीजां प्रभु द्वारा करी सकदी आं। प्रभु तुसां गी आशीष दे करदे हन। मैं तुसां ने प्यार करदी आं। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।